तो संगवारी हो, आज के ब्लॉग है ना कुछ ज़्यादा ही स्पेशल है। आज मोर लाइफ में कुछ स्पेशल होइस हे, जेन ला आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ। तो चलो शुरू से लास्ट तक का का होइस ना, ओला दिखाऊँ। एक बहू के लिए ना ये पल ह बहुत खास होथे संगवारी हो। तो चलो सुबह से शाम तक की वीडियो मैं आप मन ला दिखात हूँ। तो वीडियो ला स्किप कर करके बिल्कुल मत देखा, स्टेप बाय स्टेप देखा। अउ कैसे लगिस ना कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, सच सच बताहा बिल्कुल ना। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो अभी सुबह के 8 बजत हे अउ देख सकत हो मोर बेटा स्कूल जाए बर तैयार हो गए हे, बैग ल मांगत हवय संगवारी हो। एखर स्कूल है ना 8 बजे लगथे। अउ ये ना सुबह कन उठे म लेट करथे, खुश रही, बहुत बढ़िया, पढ़, अक्कल आवय। तो संगवारी हो, ये मत सोचो कि ये रोज प्रणाम करके जाथे। जेन दिन एला सुरता आ जाथे ना, ओ दिन एहा प्रणाम कर लेथे, अउ जेन दिन नहीं आए, तेन दिन ऐसे निकल जाथे। खुश रहो, कलेक्टर की नौकरी मिले। तो संगवारी हो, मोर अब नहाना धोना हा हो गे हवय। अभी बजत हवय 12। अब बाल धो के नहाए हव ना, बिकट ठंडा लागत हे। तो चलो फटाफट से भूख भी लागत हे, खाना खा लेथव। मैं का का बनाए हव आज, उहू ल देखात हव। तो संगवारी हो, मैं का खाने वाला हूँ, दिखात हव। मैं लिए हव, देखो, पत्ता गोभी के सब्जी और सलाद में हवय मूली और लिए हव एक ठो हरा मिर्ची। वैसे तो मैं मिर्ची नहीं खावा, लेकिन मस्त है ना, हरा हरा दिखत रहिस तो खावा करके निकाल ले हव। धूप में बैठ के आज खावा, काबर कि ठंडा लगत हे संगवारी हो। तो चलो मैं खा लेत हूँ। और आप मन आज का खाए हो सब्जी, कमेंट करके बताहा। तो संगवारी हो, हमन बनाबो आज अंडा के भुजिया, जेखर लिए ते मैं अंडा ला, अतका सारा अंडा के ना, एहे ला निकाल के दे वाला डाले हूँ। मोर में नहीं बना ना अच्छा से भुजिया वाले, कैसे हो जाथे। मैं एहे में ला काट देत हूँ टमाटर, प्याज वगैरह। देख ना कतना के ठो लगही टमाटर, प्याज तेन ला। दू ठो टमाटर डाल दे, एक ठो प्याज। हाँ। छोटे छोटे काट। अभी हाँ। मजा आएगा ना वीडियो। मम्मी जब देख बने। अंडा तो चीला बना रही, तो आज तो बहुत मजा होई तो। तो चीज नहीं होती। चीला नहीं है, भुजिया बनाते, भुजिया। अंडा ते। अंडा के भुजिया मैं नहीं बनावा हूँ, ये बनाही। दादी, दे है। जेन जेन मन बना रहे थे ना, तेनो मन नहीं आवा, ऐसे की देकर तो बनाया करी है ना प्रिंस। मोला सही नहीं आवा भी, लेकिन ये हम उबाल में था ना। झिल्ली में भर के। हाँ, झिल्ली के भुजिया बने लागथे। तो संगवारी हो, जेन जेन मन ला बनाए बर आथे, तेनो मन नहीं आवा, ऐसे की देकर तुम्हारे सास मन बनाही तो फिर, है ना प्रिंस? हाँ। देव तो नहीं आवा ऐसे की। इसने तो नया, नया ही अपनाया करो ऐसे की। इतना लॉजिया है, वाह। दो चार दिन वैसने करा, तुमन ला घर ले निकाल दी तो फिर। हाँ। है ना प्रिंस? 4 दिन ऐसने करे, पांचवा दिन घर से बाहर। बोरिया बिस्तर देते दिला साले वो। गंदी बात नहीं करते। एक गोंदली है अभी। क्या? और दे जा ज्यादा और दोस्तों। हमें लहसुन देख। हाँ, ऊपर डाल दे। तो ये सब सामान ला हमन डालने वाला हवन ओमा। तो अभी ना सब चीज ला मस्त काट रहे, अब बनाने वाला हन। ए दादा, त एती बर काय करत हस रे? छोड़ो ला। पूरा चोरो बोरो करत हे। मत, मत भाई, अभी नहीं बने, बनही त मैं देहा बेटा, मत। रख, रख, रख। का बनात हस? तो चीला बनाए के, तोर बर चीला बनही और पापा मन बर, हमार मन बर भुजिया बनही। ठीक है, चल रख दे बेटा। सबे पिया, ये डाले मिर्ची। बने तो है। अब ललियान देखो, कौन सा हम बेला डाल के बना दे चीला। थोकन रख दिन प्रिंस कहाँ का। हाँ, तो ये डाल दे, ओकरे बाद चीला। तो संगवारी हो, जेला जब तक वो भून जाथे, तब तक मैं हा एला निमेर लेत हूँ। ये हरे बर्रे भाजी, और परसों के लारी से देखत हव कैसे हो गए हे, रखाए रखाए मैं ध्यान नहीं दिए हूँ, तो एकदम मैं निमेरे ल पड़ही, तेखर बाद ये ला बना पाहा। ये साल के हमार फर्स्ट बर्रे भाजी हरे, हम बनात हन। और ये तरफ सब चीज जला दे हूँ, टमाटर, मिर्ची, प्याज, जीरा, सब डल के भुनावत हे। लगभग ये 2-4 मिनट में बन के तैयार हो जाही खाए बर। ये ले चल खा, खा डरबे ना ओतका ला, छोड़बे मत। हैं? फोन पे पर 10 रुपए दे ना, मिले। लेके जाता हूँ। गिर जाए। कैमरा मन एकदम व्हाइट व्हाइट दिखत हवय, लाइट जलत हे तेकर वजह से, बट ऐसे में एकदम मस्त दिखत हवय। अउ मांगिस हवय थोड़ा से प्याज, ये हरे मोर सास के लिए स्पेशल। मैं एला दे बर जात हूँ। पापा ला। एखर पापा ला। पापा ला। पापा ला। तो चलो दिखात हूँ। पापा ला। पापा को थमा दे। खींच ला। हाँ? खींच ला। ए दे रखे ते, हाँ। खा ला बे। त ए तरफ मैं धो के रख लिए हूँ बर्रे भाजी ला, देख सकत हव संगवारी हो। तो जब मैं ये अंडा ला भुजिया बनात रहे हूँ ना, तो गैस हमर खत्म हो गिस हवय, तो मैं अभी बनाने वाला हूँ एला इंडक्शन में। ये तरफ ना मैं ह चना दाल पके बर रख दिए हूँ, एमा हल्दी डाल के भी रख दिए हूँ, हल्का से सॉफ्ट हो जी ना, ओखर पर डालहूँ मैं ये वाला भाजी ला। तो हमन एला बनाथन खट्टा वाला, आप मन कैसे बनाथव कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, मोर कुकर है ना छोटे हवय, देख सकत हो, थोड़ा से भाजी रहिस तभो भर गे। त संगवारी हो, जतका टाइम मैं भाजी ला ओइरे हूँ, ततका टाइम देखाए हूँ ना कि एकर ढक्कन नहीं लगत रहिसे, पूरा फुल हो गे रहिसे। अउ अभी देखात हूँ, देखो कितकी कन हो गे, ढक्कन लगा के बनाए हूँ। त अभी एमा के पानी हल्का हल्का बचे हे, ओला ना अउ औंटन दे, ओकर बाद मैं एमा डालहूँ 1 कप थोड़े से ना मही या फिर दही। ओकर बाद मस्त ये तरफ मैं ना लहसुन अउ मिर्ची काट के रखे हूँ, ओमा मस्त फ्राई कर दे। ओकर बाद एकर टेस्ट भी गजब के आने वाला है। तो कौन कौन ला बर्रे भाजी पसंद है, कमेंट करके जरूर बताहा। और वीडियो कैसी लगी, लाइक कर देवा। अगर पहली बार आए हो तो चैनल सब्सक्राइब कर देवा। और ये वीडियो देख के तो याद तो जरूर रही सही, तो ये वीडियो ला फटाफट व्हाट्सएप में कर शेयर कर देवा। आज के ब्लॉग ला यही खत्म करते हैं, मिलते हैं अगले वीडियो में। तब तक के लिए बाय बाय, खुश रहो, अपन ख्याल रखो।